जणा सेठाणी बाने कह्यो रे भाई, अर म्हारे भाई आळो टाबरियो ही बारे विदेश में पढ़े। वाह। अर म्हारा आळो ही टाबर ने बारे विदेश में भेजियो। अरे सा। जको भाई बढ़िया पढ़ लिखी जणा बढ़िया आपरो कारोबार, दुकानां, फैक्ट्रियां, दूजी आपरी बढ़िया चलाय देही। ओ भाई माणक राम जी, बातां रा दिन बेगा ई आवे, धीरे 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 करता करता 20 साल रो बदीतमान होय गया है। 20 साल बदीतमान हुया अर के कानी कानी रा भाई सैण रा मेहमान रा गनाइत बे टाबर वास्ते आवणा हरू होय गया है। अब आवे जो कोई केवे भाई थारे हेठां लड़को है, म्हारे एकाएक लड़की है। वाह। अर अपन हगपण कर दे। हाँ। हगपण री वार्ता करे जणा किणी तो कीं केवे, किणी के मने पसंद कोई नी, किणी कीं केवे। वाह। अर कहता कहता बे अगला हगा केवे, लो भाई थे कहता हो जणा तो म्हारे बाई है। वाह। अर थारे एकाएक लड़को है। अरे सा। अर ओ लो हेठां आ म्हारे बाई थारे लड़के ने दीवी। दीवी है। जको यूं करो, हगपण तय करां, अर थारे लड़के ने हमाचार कर, अर विदेश सूं बुलाओ के। वाह सा वाह। अर टाबर ने म्हे देख लां तो म्हारो ही जीव नीचे आय जावे। अर टाबर री बात करे रे के माणक राम जी, सेठ नट जावे। अर सेठ के भाई, एड़ा बेमिला हगा मैं तो करूं कोई नहीं। भाई, म्हारे बेटो है जणा तो मैं हगाई करूं। हाँ सा। बेटे बिना हगायां कद होती? बस सा। अर अजे वो पढ़ाई करे, कांई ठा 12 महीना कम है, 2 बर कम है, अर पीछे बुलाईजे कोई नहीं। हगाई जे अगर करता हो जणा तो म्हारे कर देवो। छोरे ने तो म्हारूं हमें बुलाईजे कोई नहीं। वो आपरे मते हुई भाई पढ़ाई पूरी होई। हाँ। अर जणा ईज बे घरे आई। आई। वाह भाई माणक राम जी, अठीने एक सेठ। वाह। बिने एकाएक लड़की। अरे सा। बिण सेठ मन में विचार करियो रे भाई, अगला रे बेटो है। हाँ। अर बेटो है जणी बात करे। है। अर आपणे कांई करणो है, वाह। आपां आपण बाई रो हगपण कर दां। अरे सा। अर 4-6 महीना, 12 महीना, 2 बरूं बढ़िया ब्याव ठांबा। वाह। जान बणान आई जणा तो आने बींद लाणो। हाँ, पछे तो कांई करी। भाई, हमें नी देख्यो और पछे देख लेवां। अच्छा। अर यूं जको आड़ोस में, पाड़ोस में, गांव वाला हगळा ई बात केवे के भाई लड़को तो है। वाह। अर के भाई बहुत ही उणियारो बढ़िया है, जणी हेठ बारे काढे कोनी। बारे काढे कोनी, जणी दिसावरां मेलियो है। अरे। अर निजर टुपकार के भाई लाग जावे। ओ भाई माणक राम जी, वो सेठ आपरो बठे ठमगो गनाइत। अरे। अर बिण कह्यो, लो हेठां, अर थारे भायां ने, परिवार ने, हगळा ने थे भेळो कर लो। वाह। अर म्हे रंग छांटणा कर दे, हाँ। पूरे ही परिवार ने सेठ बुलार सब गांव रा ठम ठोर बैठार बिण भाई सेण गनाइत आपरो नारेळ दे वाह। अर 5 रुपया दिलाय दिया है। ओ लो भाई हेठां, म्हारे तो है लड़की। वाह। अर थारे है लड़को, आ म्हारी बाई है जको थारे बेटे ने दीवी। दीवी। पण सेठां एक बात मने आ कह दो। वाह। के भाई थारे बेटो 12 महीनों घरे आई के 6 महीनों आई के 4 महीनों आई, बा बात केवो। हाँ, बा कहणी पड़ी। जणा सेठ कह्यो सा, पढ़ाई पूरी वेला। हाँ। अर 4-6 महीने ही हो जावे, 12 महीने ही हो जावे, 2 बर लाग जावे। म्हारे बेटो घरे आया रे बाद रे मायने थाने बढ़िया म्हे हमाचार कर। हाँ। अर हमाचार करिया रे बाद रे मायने गनायतां, अर थां थारे बढ़िया मोरत देख। वाह। अर अपणे थे ब्याव ठांब देयो। जणा बिण गनाइत कह्यो सा, ओ लो आ बात अपणे पक्की। वाह। अर बिण तो सेठ आपरे धूमधाम हूँ बढ़िया राजी खुशी हूँ। अर माणक राम जी बढ़िया बिण तो रंग छांटणा कर दिया है। अर गांव रे मायने नगरी में हगळे ने ठा पड़ी रे, नेमीचंद सेठ रे लड़के री आज भाई हगई होय गिवी है। बढ़िया सेठ बढ़िया लाड कोड करिया अर हगळा ने भोजन करे अर बढ़िया हेठाणी ने कह्यो जको गुळ भेंट दियो है। धीरे धीरे करतां करतां बातां रा दिन बेगा ई आवे माणकराम जी। 12 महीना बदीतमान होय गया है। 12 महीना हुया अर हेठाणी हेठ ने कयो, हेठां, आज ही बात नेड़ी है। हाँ। अर हमें थे इण बात ने फोर देवो। अरे नी आ हेठां, मैं आगे आगे बात आपते पार पड़ेला कोई नहीं। अर क्यों बापड़ा मिनखां ने हाथे ले जावोला? अर मिनखां ने बठे कूटा मारो करेला। अरे सा। क्योंकि भाई बिना बेटे बीनणी कद आवे? हाँ सा। अर आ बात थारी पार पड़े को कोनी। सेठ कयो, सेठाणी चिंता ही मत कर। हाँ। राम जी करी भली, अपणी पार पड़ जाही। वाह भाई माणकराम जी, 12 महीना हुया। वाह। अर सेठ तो फट खवाजी ने बुलाया। अरे सा। खवाजी ने बुलार कयो, खवाजी, अर आ तो लो खर्ची। वाह। अर फलाणे गांव रे मायने अपणे गनाईत है, अर गनाईतां ने जार अपणे ए हमाचार के देवो। के भाई सेठ लड़को आपरो दिसावराऊं, अर पढ़ लिख बढ़िया पढ़ाई कर, अर घरे आय गयो है। अर हेठ जी कयो है भाई, हमें थारे महीने हूँ, 2 महीने हूँ, भले 15 दिन हूँ, 20 दिन हूँ, बढ़िया मुहूर्त देख। वाह। अर बढ़िया अपणे ब्याव ठांब देवो। वाह भागी खवाजी जार विण गनाईत ने बढ़िया लाड कोड ऊं वातावरण हमाचार के दिया है। अर अगलो सेठ अर सेठाणी रा हगळा राजी हुया, वाह भाई धिन घड़ी धिन भाग। वाह। अर अपणे भाई बाई रो हगपण करियोड़ो। अरे सा। अर पावणा विदेश हूँ पढ़ाई करन घरे आय गया है। सेठ बढ़िया डोसो जी महाराज ने बुलाई और बढ़िया गुदलकिया हावा कढ़ावणा हरू करिया। बस अब। महाराज ने कयो, महाराज बढ़िया मुहूर्त देखो। अरे सा। अर महीने हूँ, 15 दिन हूँ, 20 दिन हूँ, 2 महीने हूँ, बढ़िया बढ़िया मुहूर्त हुवे जको अपणे थे के देजो। वाह भागी माणकराम जी, महाराज तो 15 दिनां रो मुहूर्त काढ़ दियो है। 15 दिनां रो मुहूर्त काढ़ियो। और महाराज कयो, सेठां, 12 महीना रे मायने मुहूर्त घणा ही वे। वाह। पण हगळा में पहले नंबर ओ। ठीक है। और ओ मुहूर्त एड़ो है जको हेठां बाई ने मेलियां रे बाद रे मायने भले माथो ही दुखे कोई नहीं। जणा सेठ आपरे परिवार ने, भायां ने, सबां ने बुलाए। वाह। और बढ़िया आपरा हावा लिख दिया है। अरे सा। और ब्याव ठांब दियो है। महाराज ने कयो, महाराज, और खवाजी रे हाथे नारेळ लेन थे थारा जाता रियो। वाह भाई, हाथ तो भले मार्ग धणी खवाजी रो हो। वाह। अर महाराज जी हावो लेर आपरा आय गया है। हावो ले परार महाराज खवाजी रे हाथे आया है। वाह। अर सेठ फट खवाजी ने कयो, खवाजी, पूरी नगरी रे मायने अर हगळां ने हमाचार कर देजो। के भाई सेठां रे लड़के रो नारेळ आय गयो है। अब कानी कानी वो भाई सेण हगळा परिवार आवणा हरू हुया है। वाह। बढ़िया सेठ आपरी दरियां बिछाई दिए। वाह। और अब वे आवे उणूं हेठ तो पहले ही वो नारेळ ले, वाह, और बंधा ले जार देव स्थान रे आळा में मेल दियो है। अब बे भाया परिवार काका बड़ा हगळा ई आया। वाह। आया जिमी माने दरियां बिछाई दी। हाँ, म्हारा भाई बीड़ियां अमल जको आपरी सेवा सामग्री ही, बारे सब री बढ़िया मान सम्मान करे। वाह सा। अब चा पाणी रोटियां बणनी हरू होय गिवी है। बे परिवार हगळा ई आर कयो, लो भाई, अर हेठां लावो लड़के ने बारे, बाजोट लावो। वाह। अर बिछावणो करो, अर नारेळ देवो हाथ में के। अरे सा। जणा बिण नेमीचंद कयो, देखो भाई, थे म्हारे हगळा परिवार हो। सही है। अर मैं काम करूं मुहूर्त। सही है। मुहूर्त ऊं 1 मिनट ही ऊपर निकल जा तो करूं कोई नहीं। अर घणे खवाजी ने बेगा मेलिया, अर थां थोड़ा मोड़ो कर दियो। मोड़ो कर दियो। इण हिसाब हूं भाई रे टेम टेबल हूं मैं म्हारे वो नारेळ आळो दस्तूर तो कर दियो। अर छोरो आपरे हाथूं झेल लियो, अर छोरो आपरो ऊंचो बैठो है। वाह। अर थे हमें बढ़िया तैयार करो और बढ़िया भोजन जीमो। वाह, शाबाश। वाह भाई, गांव रा परिवार रा कह्यो, लो भाई, आपरो काम मोरतूं करे तो अपणे कांई करणो। हाँ, सही है। ए हाँ भाई, जीमा जूठो करो। बस सब। वाह भागी माणक धणी, बढ़िया हगळा जीमा जूठो करियो, बढ़िया हथायां करी, नारियल झिलार आप आपरे घरे जात रह्या है। ओ भागी, बातां रा दिन बेगा ई आवे, 10 दिन आडा रिया। वाह। अर सेठ कह्यो, लो भाई। हाँ। अर हालो परिवार रा। सही है। देखो भाई, बढ़िया थारे हाथूं हगळे गाबा लत्ता बांध बंदोला जिता चीज बूज चाहिए जको लाओ। अरे सारे। सब परिवार री लुगायां पतोयां ने सबां ने हाथे ले जा। अर माणक धणी सबां ने बढ़िया काम धंधो भोळार बे लुगायां पतोयां आपरे हाथूं कपड़ा लत्ता लिया है। वाह। अर सब जिती हाथे हाली लुगायां ने बाने कह्यो, सब भी एक एक आप आपरे ड्रेस कराओ के। अरे सा। बढ़िया बढ़िया थारे आज चाहिए जेड़ी अलग अलग आपरे परसण हुवे जेड़ी। वाह शाबाश। जेड़ा काका बड़ा रा परिवार हाथे हालिया बाने कह्यो, थारे बढ़िया बढ़िया कपड़ा लेवो के। वाह शाबाश। वाह भाई, हगळा ई राजी हुया, वाह रे सेठ, वाह रे सेठ। देखो हाँ। भाई, ब्याव तो है ओ। हाँ। अर देखो भाई, पण राम जी आज इने माया ही दी है। हाँ सा। अर एकाएक बेटो है, अर भाई लाड कोड करे है। वाह शाबाश। वाह भागी, सामान सट्टो लेर आया अर 5 दिन आडा रिया अर घी पावणो इण तो दस्तूर कर दियो है। अब गांव रा आया जको सेवा चाकरी भोजन कर करार आपरा बिखरगा अर गांव में हगळा में ठा पड़गी के भाई घी पाय दियो है। आज हूँ पांचवें दिन भाई जान चढ़ी। बस, बस। अब एक दिन पहला कांई करियो के माणक राम जी, पुराणी तो ही टेम। ठीक है। बा टेमां रे मांय साधन संपर्क घणा हा कोई नी। कोनी। ज्यादा हूँ ज्यादा हा भाई ऊंट है, घोड़ा है, हाथी है, बळद छकड़ियां है। हाँ, एड़ा हा। अर के भाई घोड़ां री बेली होया करती। हाँ। आरू बत्ता साधन हा कोई नहीं। ज्यूं बे आप आपरे कने कोई साधन हा, बाने बटियां हाबू री देवणी हरू कर देवी है। हाँ, मैं भाई आठ पोर आडी रीवी रा, बे जान आळा बढ़िया कपड़ा र लत्ता धोवणा हरू कर दिया है। ओ आठ पोर आडी रीवी, सेठाणी कयो रे हेठ, बेटी रा बाप, ओ कांई काम हरू करियो। हाँ, पोर आठ आडी। अर आठ पोर ही आडी री है, बेटा बिना बठे लोग पनावे कोई नहीं। जणा हेठां आपणी ठेठ जावता हिंदी होय जाही। ए हाथे हाली बापड़ा बूढ़ा बडेरा जकां रो मान सम्मान हगळां रो ही गमाई दे। अरे सारे। अर पछे भाई एड़ी बात होई जणा हेठां कूट मार करी। बस अब। हेठ कयो, हेठाणी चिंता ही मत कर। हाँ। करे भगवान भली, सब बातां पार कर देही, देख वो करतो। अरे हेठाणी कयो, हेठां यूं पार। कीकर होई? तो के हेठाणी बीनणी लार थारे पगां लगाई दे हूँ। बिना बेटा बोवां तो के बिना बेटा बोवां। सही है। तू चिंता ही मत कर। अरे सा। अब भाई बे बींदरी पूरी सामग्री सब कपड़ा लत्ता आठ पोर आडी रीवी रात रात। वाह। अब रात रात रे मायने 50-60 किला गवां रो आटो ला। वाह। और आंगणे रे मायने बिछाई। अरे और पाणी कूड़नो हरू करियो। अरे सारे। अब हेठाणी ने कयो, हेठाणी, हाँ म्हारा भाई, हमें इण आटे ने गूंदो जकी बात करो। अब आटो बढ़िया गवां रो गूंद और बढ़िया आटे री लोथ बणाई दीवी है। लोथ बणान माणक धणी जिण तरीके केड़ो लड़को हुवे। अरे सा। मोटियार 25 साल रो जवान हुवे जेड़ो मोटियार आटे री लोथ रो बणाई दियो है। बढ़िया आटे री लोथ रो बणार, बढ़िया कपड़ा लत्ता पेरार, बढ़िया बींद बणार कुर्सी माथे बैठाण दियो है। अब एक आदमी जको घोड़ा आळो और बेली आळो बीने आठ पोर पहला बुलार बढ़िया बीनी बेली बणाई। वाह, शाबाश। अब चारूं मेर तंबू ताण, कनात ताण र बढ़िया भळे हुई नहीं, हंचार नहीं। अरे सा। बीने कयो, देख भाई, अर थने परणीज पतार पाछा आवता पाणे इता रुपया थने दे दे हूँ। थने म्हारे लड़के रो राखणो है ध्यान। वाह। अर कांई कहूँ भाई, हगळा ने कहूँ तो बात म्हारी माने कोई नहीं। अर म्हारे लड़को जको कह दियो नी, इतो तो है फूटरो। अर जे अगर कोई देख लियो वे, टुबकार लागी वे तो म्हारे लड़के रो काळजो फाट जावे। देखो भाई, इण पहली रे मायने कुर्सी ढाळ अर म्हारे बेटे ने बैठाण दूं। अर थूं इणे पड़दे रे आडो रो आडो बैठो रेजे। कोई भी आर कह दे तो अपणे पड़दो आगो मती कर दे। हेठ परणावण ने वास्ते हालां जिते उल्लेखानी आगो नी कर। उठे गया रे बाद में पछे मैं आपे ही बारे काढ ले। हाँ। वाह भाई, माणक धणी बिने भोळावण दे देवे। अब ऊंट रे, घोड़ा रे, हाथी रे, कानी कानी गांव रे मायने चौवटे में हुया भेळा। वाह। अरे अबे बढ़िया स्यापा बांधियोड़ा रे, कपड़ा लत्ता फेरियोड़ा रे, अब जान बणी। वाह साहब वाह। जान बणी जणा गांव रा कयो, लो, हेठां लाओ लड़के ने। अरे सा। अब कोई तो कहे भाई म्हारे कने ऊंट बढ़िया है, ऊंट माथे बैठाणा। कोई कहे म्हारे कने घोड़ो है जको घोड़े माथे बैठाणा। अरे सा। और कोई कहे भाई हाथी है जको भाई हाथी माथे बैठाणा। अरे सा। सेठ कयो भाई यूं है। अर थारा हगळा री मन राखूं। वाह। हाथी आळो केवे तो हाथी माथे बैठाण दो। सही है। घोड़ा आळो केवे तो घोड़ा माथे बैठाण दो। सही है। ऊंट आळो केवे तो ऊंट माथे बैठाण दो। वाह। पण बापूड़ा, मैं हूँ बैठाणू कोई नहीं। अरे हेठां क्यों? तो के भायां, करूं कांई, म्हारे छोरो फूटरो घणो है। अरे इता बर हुया निठाक राखड़ी डोरा करावतां करावतां इता बर काढ़िया हूँ। वाह। जे अगर छोरा रे टुपकार लागी वे तो काळजो फाट जावे। एन भाई आपां लड़के रे हारे हूँ थोड़ा उल्लेखनी रेवां। जणा भाई पछे हाथी माथे बैठाण। हाँ। गांव रा कह रे बावड़ो हेठ हाचो है। अर आपणे कांई करणो भाई। अर आप नी वे तो भाई हेठां ओ बेली रे मांय छो बैठो। हाँ। हमें बा हाथी ऊंटां घोड़ियां री जान भीर हुई। वाह साहब वाह। कोई गांव रे मायनूं निकळे र के गांव वाळा पूछे रे भाई, इता आदमी हिद जाओ? अरे सा। तो बे कयो है जान। सही है। तो के जान है जणा बींद? हाँ, कठे? तो के बींद बेटे रा बापां हगळा ऊं आगे हो नी। सही है। आगला ने पूछे रे बींद, तो के लारे आवे। सही है। हमें लारला तो के आगे आवे, आगला के लारे आवे। करता करता आधे टे पहुंचिया। सही है। जणा पुराणी टेम में कांई होतो के माणक धणी आठ पोर दो दिन बहता जणा पाळा पहुंचता। हाँ सा। अब बढ़िया आयो मोटो बठे तळाव। वाह। और पाणी री दूजी व्यवस्था देख कर सेठ कयो भाई मोटो तळाव है, पाणी घणो ही है। अठे बढ़िया अपणे भोजन पाणी कर लो, बस। दाल बाटियां बणाई लो, बढ़िया पाछा भाई जानिया बण जाओ। पछे अठूं 3-4 कोस बां है जको भाई री दिन तक आई हाल। हाँ। अब बागीरा कानी कानी कोई तो गाबा धोवे रे कोई हिनान करे। वाह। अर हाथे बे नाई खवाजी दूजा जको कोई हीरो बणावे रे कोई दाल बणावे रे कोई रोटियां बणावे। अरे सा। अर वो बेली आळो जको बिण पड़दे रे आडो रो आडो बैठो। बैठो। सेठ धीरे धीरे, धीरे धीरे माणक धणी लारूं तो बात हगळी गुड़े बैठाण देवे। एन नेड़ी बां आई, सेठ मन में विचार करियो। हाँ, बे मैं की करूँ? सेठ मन में विचार करियो रे, थारा भला वे थारा, इतनी बात तो पार कर देवे। हमें एन आपां तो नेड़ी बां आयगा। अब 2 कोस ही बां है। हाँ सा। अर जावता पाणी आखो होई रे, बधाई देजो, जान आयगी, जान आयगी, जान आयगी। जावता पाणी डेरो दिरार माचो ढाळ घासियो, विचार के लो लाओ बींद ने बैठाणो। हाँ, बैठाणा की करे। जणा बठे किने बैठाणा। ठीक है। क्योंकि आपां तो आटे री लोथ लाया। सही है। अर हेठ बा मन में बातड़ी होची, अर हेठां ने डर लाग गियो है। भाई, इण बात री पोल खुली जणा अगला गांव रा रियां बाळी। हाँ सा। अर कई बेटे रा बापां एड़ो कांई काम करियो जणा कूट मार होई। सही है। अब पछे कोई ने कूटी रे, कोई दौड़ी रे, कानी कानी अपणी हिंदी होई जाही। सेठ बो मन में विचार करियो और के माणक धणी हेठ रे पेट में खळबळो होय गियो है। पेट में खळबळो हुयो और हेठ विचार करियो भायड़ा, अब लोटो लेन जाणो पड़े। अरे सा। हाँ, के लोटो लेन गया बिना धकेगो ही नहीं। बो जको माणक धणी मोटो रेगो तळाव। हाँ। अर तळाव रो मोटो रेगो आगो र। वाह। कम से कम है 2 मील लोटो लेन जावे। अरे सा। जणा फिरन आईजे। वाह। अब हेठ लोटो भरन गया बिण बेली आळा रे खने। सही। बेली आळा रे खने जार कयो, म्हारा भाई, म्हारे तो पेट में गड़बड़ होय गी भी है। अब मने लोटो लेन जाणो पड़ी, बा है 2 मील। सही है। अब 2 मील ही जाऊं और 2 मील ही आऊं, जिते मने लागी टेम। अरे सा। पण म्हारा भाई ध्यान राखजे। वाह। मैं पाछो आऊं जिते भळे पल्लो ही आगो मती करजे। जे कुण ही कह दे तो ही थू हुई ने हंचारी मती री, ठा पड़ जाला। वाह। अब सेठ बिने पक्की भोळवण दी, जे भाई इण बात री, बेली हूँ पल्लो आगो ले लियो। वाह। तो थने मैं रिपियो दूंला कोई नहीं। वाह भागी माणक धणी, वो कयो सेठां चिंता ही मत करो। वाह साहब वाह। भळे पड़दो ही आगो होण दूं कोई नहीं। अर टाबरिया रे टुपकार लागण दूं कोई नहीं। अब माणक धणी बिने ठा कोई नी के भाई एड़ो मायने तोत है। तोत है, कोई सबर है। हेठ लोटो लेर सेठ जी तो निकळ गया। अब देखो एक भगवान री ईश्वरी सत्ता हुई है माणक राम जी। वाह। और बिण तळाव माथे एक मिणधारी नाग री बम्बी। ओहो। मिणधारी नाग री बम्बी जको नाग र नागण रेवे। वाह शाबाश। अब नाग तो मांय पियाळ में बैठो। वाह। और नागण बा तळाव मूं बारे आई। अरे सा। बारे आर बा जान र दूजी र बा इती वातावरण देखी। वाह शाबाश। और के बा नागण खाती, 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 खाती पाछी पाणी में बड़ी। अरे सा। और पियाळ में आर आपरे पति ने वार्ता बताई। अरे सा। कयो, हे पति देव, और थोड़ाक थे बारे हालो। वाह। बारे हाल ने एक मरतू लोक री जान तो देखो। सही है। अर कांई बढ़िया फूटरी जान बणियोड़ी जको कांई तो हिनाणा पड़ा करे। अर कांई आदमी न मोटियार बूढ़ा ठाडा घोड़ा हाथी देखो लाव लश्कर केड़ी जान बणी है। वाह। अर कित्ती ओपती फूटरी लागे अर कांई बींद रे वास्ते अर बींदणी वास्ते बेली बणाई है। बस, बस। अरे कांई माथे तार गोठार दूजार हीरा पन्ना जड़ियोड़ा पळपळाट करे। बस, बस। नाग राजा दृष्टि लगार देख र कयो, गेली, थने इण बात रो ठा कोई नहीं। हैं? तो के थने इण बात रो ठा कोई नी। अर जान तो घणी फूटरी है। वाह। पण हमारा ठेठ ठाये पहुंचता पाणी, वो बिणू आगे, वो बिणू आगे। बस, बस। अर कई करा तो नागण पगरखियां ही भळे बूटे रे जाही। अरे नागण कयो, पति देव कांई कारण है? वाह। तो के कारण कांई है नागण, अर इण तरीके वो सेठ हगळो ही तोत करियो है। अर बिना बेटे बहू लेवणे वास्ते जावे है। वाह। अब इत्ती बात तो लारे लारे आई नी, झूठ ही जित्ती चाल गिवी। अर हमें इणी आगे आ झूठ चाले कोई नहीं। जणा अब ठेठ ठाये जाए जण तो ठा पड़ी। बस। क्यों आटे री लोथ ने तो बस आगे ही मिनख है, बे परणावे कोई नहीं। जणा पछे बठे लड़ाई झगड़ो होई, कूट मार होई जको पछे नागण कई री तो पगरखियां बठे ही रही। वाह। अर कई नाम छूट जाही। जणा बिण नागण नाग राजा ने कयो, हे नाग राजा, वाह। देख कित्ती तो माया है। वाह। अर कितो आंरो मन अर कितो कोड है अर कितो खर्चो लगावे। वाह साहब वाह। अर थाने मैं एक हाथ जोड़न केऊं जको थे म्हारो काम कर देवो। बोलो कांई, तो के इण सेठ री इंछा पूर्ति कर दो। मैं आई रहा हूँ। भगवान को मन जब बराबर। वाह भागी, 3 दिन री छुट्टी लिखार नाग राजा जार इणमें प्रवेश होय गया है। प्रवेश होता देर लागी माणक धणी रे बाप, पूनू रो चंद्रमा है जू। सही। अने बो हेड़ निपड़ने गयो और कानी कानी वातावरण करी बे लारला हुया हगळा भेळा। बस, शाबाश। भेळा हुया र कयो रे कोई छोरे ने देख्यो नी, बात नी, जान रे हाथे भीर होगा बेटे रा बापां, म्हां तो हुणी के वो हेठ करियो है तोत। वाह। और ठेठ आगे जावता ठा पड़ी, जणा कूट मार करी, हेठ गियोड़ो है आगो, और आपां जिते नी वे तो देख लां। ए जाई परार बिण बेली आळा ने कयो, भाई थोड़ो म्हाने पड़दो आगो कर अन लड़को बताय दे। अरे बिण कयो भाई कुर्सी माथे बैठो है लड़को, लड़को है फूटरो। सही। बिने कयो रे बेटे रा बाप, थने ही ठा कोई नी, ओ तो आटे री लोथ पड़णा ने भीर हुयो है। सही। अर म्हारे भेळा भेळ थारे ही पछे बांड़ा पड़ी के। सही। अर निया आजे नेड़ी बाएं, दो कोह आगा, अर अठूं ही पाछा घिर जाओ। वाह भाई माणक धणी, अड़ने तो नाग देवता आन प्रवेश हुयो। वाह। अर अड़ने ए पड़दो आगो लियो। अरे सा। पड़दो आगो लेवे अर देखे तो मायने बो तो पछे थे जाणो बासक नाग हो। अर पूनू रो चंद्रमा है जो बिनो चेहरो बरे। वाह, शाबाश। अरे बिना हगळा ऊं रामा समा करिया, काका बड़ा सब बूढ़ा बडेरा ऊं। बस। अर जिता बाणिया ऊभा कयो रे, पाछो पड़दो ढक दो, ढक दो। हाँ, नजर हुई। अर कयो, वारे सेठ, वारे सेठ, धन्यवाद है तने। बस, शाबाश। अगर हेठ इता बर इण तरीके राखियो, जणा तो ओ लड़को रियो। वाह। अर जे इण तरीके नी राखतो, तो इता बर ओ लड़को रहतो कोई नहीं। क्यों के वास्तव में इतो उणियारे रो इतो फूटरो है। वाह। अर भाई रे, एड़े रे टुपकार लागी वे तो काळजो फाट जावे। वाह भाई माणक धणी रा, बेली रे धोळा आदमी फिरियोड़ा देखिया। वाह। अर हेठ ने ठा पड़ गिवी। अर हेठ विचार करियो, हे, ओ ले बेटिया, पोल तो खुल गिवी है। अर हमें काई करां? हेठ आयो नेड़ो और के बे हगळा जान आळा कयो, वारे सेठ, वारे सेठ। बहुत बढ़िया काम करियो भाई, इता साल थू वे नी ने लड़के ने राखे। बस, शाबाश। दूजी जगह होतो तो रहतो कोई नहीं। अर हेठ जाणियो रे, आपां तो आटे री लोथ लेन आया, लड़को भळे कठे है। सही है। हेठ पड़दो आगो खोल देखे, के बो लड़को कयो, पिताजी कोई तरह री चिंता मत करो। बस, शाबाश। अर हेठ ने ठा पड़ी, हाँ बेटी, बात तो कोई दूजी है। कोई। भगवान पार तो करी है, पण करी जकी हुई अठूं ईज है। हाँ। लारे लारे तो आटे री लोथ ईज ही। हमें बेटो भळे काई ठा पाछो बिखर जा, कर जा। हाँ। हमें नी वे तो आपां इने बारे काढ लेवो। सेठ फट कयो, ले लड़का आओ भाई बारे, अर थारे परिवार रा दूजा ने अपणे हाथे जको बेटा आने बेम है, अर तू इण हाथी रे माथे चढ़ जा। वाह भाई, लड़के ने हाथी माथे चाढ़ दियो और आगे गिया रे कयो, जान आएगी रा, जान आएगी। वाह। आगे माणक धणी बानी बेम। ठीक है। के बेटो तोत करन आई, इण तरीके परणान ले जाई, जको बिना बेटे थोड़ी ले जाएगी। अरे सा। आगे गिया रा, देखियो लड़के ने रा, हगळा नगरी रा कयो, वारे सेठ, वारे सेठ। हाँ। धन्यवाद है भाई। वाह, मीठा। इता बर थू वेर इण लड़के ने रख। सही। अब बढ़िया परणाई पतार, अब भागी बठूं जान पाछी भीर हुई। अरे सा। जान भीर हुई जो माणक धणी गांव रे गोरवे आई रा, कानी कानी रा दौड़िया, हेठाणी जी बधाई, हेठाणी जी बधाई। वाह। हेठाणी बधाई, विचार करे रे बेटो वे तो कोड लागे। हाँ, ये कहने लागे। ई लागे किने? सही है। बतोई बा हेठाणी ऊपरले मनूं बा बधायां देवे रे के बा जान आई रे के बिण लड़के ने देखियो। ओहो। लड़के ने देखियो और हेठाणी कयो, हेठां, और ओ आ वातावरण? कयो, हेठाणी चिंता ही मत कर। हाँ। और भगवान बेड़ा पार करिया है। बस। और सेठ बिने मांड और वार्ता बताई, हेठाणी आ वार्ता हुई। बस। हुई जकी बठूं तलाव माथूं ही हुई। हाँ। लारे लारे तो आ रचना ही। हाँ, रह कितनी कहीं का। बता ला यार। तो बैठा होगी। बरसात तो आएगी सही। जणा।